जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन सब कोई स्वस्थ होइहा, मस्त होइहा संगवारी हो। अउ हम मन सब कोई बढ़िया हन, कुशल मंगल से हन। त संगवारी हो, आज हमन निमेरबो चउर, वैक्सीन लगे हे संगवारी हो। त कहूँ कति बुता काम नइ जात हन अभी, खेत वा नइ जात हन, मतलब त खेत नइ जात हन संगवारी हो, त घर म निमेरत हन हमन चउर। त कइसे हमन चउर निमेरथन तेला आप मन ला बताबो, है ना? त लास्ट तक बने रहिहा संगवारी हो, आप मन ला आज बहुत मजा आही, है ना? चल, जय जोहार कह दे बेटा। कह देना रे। जय जोहार कह देना। त ये देखा संगवारी हो, हमन निमेरत हन चउर। ये दे, अउ ये दे अम्मा ह चालत हे, अउ मुड़ी म पटकू बांधे हे अम्मा ह, काबर के एमा फुतका रथे ना, तेहा जाही झन मुड़ी म कहिके, अउ मुड़ी म जाही त जम जाही, है ना भैया, एकर फुतका ह। अउ ये दे महू बांध ले हव। ये दे, त हमन ये दे बांध ले हन, अउ निमेरबो चउर, त चालथे कइसे, पछिनथे कइसे? त संगवारी हो, हमन चालबो कइसे, अउ पछिनबो कइसे, अउ का कथे, गोटियाथे कइसे, है ना, सब ला हमन बताबो। अउ आज आप मन ला एक ठा किस्सा अउ सुनाबो संगवारी हो, त वीडियो ला लास्ट तक देखिया, है ना भाई? त वीडियो के फुल आनंद लेवा भाई। चला चालू करत हन हमन के वीडियो। त ये देखा संगवारी हो, हमन चन्नी म चउर कर ले हन, अउ ओला घुमा घुमा के चालत हे संगवारी हो। त एमा ना, एमा संगवारी हो, चउर ला कुटवाए लेगथन ना, त एमा धान भी रथे। त धान अउ चउर मिक्स रथे संगवारी हो, त धान ह अलग हो जाथे अउ चउर ह अलग हो जाथे संगवारी हो। त चउर ह नीचे म गिर जाथे, एदे, एदे नीचे म गिरत हे चउर ह, अउ ऊपर म चालत हे अम्मा ह। त देखिए आप मन कइसे धान ह अलग हो जाही, त हमला मुठा म धर के निकालही संगवारी हो, देखत रहिहा। घुमा घुमा के हमन ला चलनी ला चालना हे संगवारी हो। त ये देखा, धान निकल गे, तेला निकालत हे, अउ वही दे सूपा म कर दिस हे धान ला। त संगवारी हो, एदे मैं चाले बैठ गे हूँ, एला कथे चन्नी, अउ ओला कथे सूपा, है ना? त एदे मैं चालत हूँ संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, चन्नी में हमन चउर ला करथन, अउ कैसे चालथन, ये दे ऐसे घुमा घुमा के। ये दे, ऐसे ऐसे करके ऐसे घुमाथन ये दे। त ऐसे लगातार करना रथे संगवारी हो। ये दे। त ये हरे चउर के चलाई। चल बंद कर दे। अइसने हमन चउर ला चालथन संगवारी हो, अउ चउर अउ धान के मिंझरा रथे ना, तेला धान ला अलग करथन अउ चावल ला अलग करथन, चालन विधि से, है ना भाई? अउ चला अगले स्टेप मा का आथे तेला आप मन ला बताबो। संगवारी हो, हमन के चउर जो है वह चला गे, त हमन के चउर म संगवारी हो गोटी नइ हे, त आप मन ला गोटी मिला के बताबो, अउ कइसे गोटी ल निकालथन तेला बताबो। त चला जाथन गोटी ले। त संगवारी हो, मैं ह गोटी ले आए हव, ए दे, अउ अम्मा हो दे निमेरत हे। त संगवारी हो, एतका गोटी ल मैं ह मिला देत हव, ए दे, अउ देखिए आप मन कइसे अलग हो जाही। ए दे, अब अम्मा ह बताही गोटिया के। त हल्का से घुमा घुमा के लेना रथे संगवारी हो, ओला पछिने के बेर ना घुमाए बर परथे। जइसे चन्नी ला हमन चाल के बताए हन ना, वइसने प्रकार से ओहू ला घुमाना रथे संगवारी हो। अउ देखत हा आप मन, देख सकत हा, एक जगह हो गे गोटी हा, है ना भाई? त ए हरे, ए देखा, गोटी हा बढ़िया से गोटिया गे। अब ओला मुठा म धर के निकाल दिही। त देखिया संगवारी हो, अब पछिने काला कथे। पछिने म संगवारी हो, कोढ़ा ह अलग हो जाथे। कोढ़ा रथे, भूसा रथे ना, ते ह अलग हो जाथे, है ना। त अम्मा ह एदे पछिनही। त एला कथे पछिने संगवारी हो। त ये देखा संगवारी हो, अम्मा हा बढ़िया बजा बजा के निमेराथे। त एकरे हमन आप मन ला किस्सा सुनाबो संगवारी हो। ये दे, अउ ओ हरे हमन के झांपी, पुराना वाला झांपी हे संगवारी हो, बिहाव म आए रथे ना, ते वाला झांपी हे। तो ओहा बहुत पुराना झांपी हे संगवारी हो। अउ दे प्रियांश चल दीच उपद्रव करे। हमर छत्तीसगढ़ म संगवारी हो, हमीच मन हाथ ले निमेरथन अउ हमीच मन धान कुटवाथन, ओला निमेरथन, ओला चालथन, पछिनथन, अउ दूसरे के मदद नइ लेवन संगवारी हो, खुद घर के महिला मन कर लेथन, है ना भाई? त चला आगे म आप मन ला टकोसे काला कथे तेला बताबो। टकोसे म घलाव जैसे कि चन्नी नी रहे ना, त टकोस के भी धान ला चाउर ले अलग कर सकत ह, है ना भाई? त चला अगले बार आप मन ला टकोसे बताबो। देखा संगवारी हो, सूपा ला तिरछा पकड़े हे, सीधा नी पकड़े हे नहीं, त ओला कैसे करथे। ए हरे टकोसे। त एला कथे टकोसे संगवारी हो। अइसने म भी आप मन धान ला अलग कर सकत हा। त संगवारी हो, आप मन ला धान देखे बर नी मिले, काबर के चाउर ह चला गे रिसे, है ना, त एमा धान देखे बर नी मिले, लेकिन एमा ना धान ह अलग हो जाथे। त ए दे, एला कथे टकोसे। कतेक सुंदर आवाज आत रिसे, है ना। त संगवारी हो, हमन के चाउर जो हे, ओह निमरा गे। ए दे, अउ ए दे अम्मा ह निमेरत हे अभी, एक घाना भांचे हे तेला, त निमरा गे संगवारी हो। त चला आप मन ला किस्सा कहिके सुनाबो, है ना। त एक शहर म जी एक झन परिवार रिसे हवय। त परिवार म कोन कोन रिसे हवय? एक झन पति रिसे अउ पत्नी रिसे हवय, अउ ओकर लोग लइका करके रहिस होही। त दुनों कोई लड़ाई होगे। त दुनों कोई ले कइसे म लड़ाई होइस, मतलब के तैं घर म हच, अउ ए काम ल नी करे हच, ए काम ल नी करे हच कहिस ओकर पति ह, अउ पत्नी ह कहिस, तुंहर का कहत हे, एक ठक काम ल करके आ जात हा, अउ मोला अइसने कहत हा, अइसे कहिस। तहाँ ना पत्नी ह रिसा जाथे अउ चल देथे अपन मइके। त मइके जाथे ना, त ओ पति रथे ना, तेहा अपन लोग लइका सुधा रांध रांध के खावत रथे। तहाँ अंत म जाके चउर ह सिरा जाथे संगवारी हो। चउर ह सिराथे ना, त चन्नी निकालिस, सूपा निकालिस निमेरे बा, अउ चउरो ला निकालिस संगी हो। अउ अंत म फटक्का ला खोजिस गा, त फटक्का रही त तो मिलही, त फटक्का ह नइ मिलिस, कतका खोज डारिस, बिधुन होके खोजिस, तहाँ गाड़ी धरिस, तहाँ चल दिस अपन ससुराल। अउ अपन ससुराल गिस संगी हो, त कहत हे, "कदी करे ह चउर निमेरे के फटक्का ला दे," कहत हे अपन पत्नी ला। त ओकर सास रिसे, ओकर ससुर रिसे, अउ ओकर पत्नी रिसे ना, तेमन मुसमुस मुसमुस हाँसिस, अउ कहिस, "का के फटक्का गा?" त कहिस, "चउर निमेरे के फटक्का, कति करे हे तुम्हर बेटी हा, पूछा," अइसे कहत हे। ए देखा। फटक्का ए। हाँ, त एहा फटक्का ए संगवारी हो। त कहिस संगवारी हो के हाथ म तो निमेरथे गा, का के फटक्का? अइसे कहिस, तहाँ ना पति पत्नी एक होगे, बढ़िया हाँसी खुशी आइस तहाँ रहिन घर म अपन पत्नी ला, अपन ह घर आइच ना त ओला लेते आइच। त ये हरे चाउर निमेरे के कहानी संगवारी हो। अच्छा लगिस होही ना त प्लीज प्लीज संगवारी हो, एक ठा लाइक they के जाहा, है ना भाई, अउ सब्सक्राइब कर दहा संगवारी हो, हमन ला सपोर्ट करा, है ना भाई। तो जय, त एतका किस्सा मोर मुसवा कांतू मन के खेत के ढेला घुर गे, अउ हमन के किस्सा पुर गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ये कहानी ले हमन ला ये सीख मिलथे कि कोई भी काम छोटे या बड़े नइ होय संगवारी हो, सब अपन अपन जगह म सही रथे, है ना भाई। पत्नी हा दिन भर घर म रह के काम करथे, त पति भी तो बाहर म रथे दिन भर, अउ है ना, कमा कठा के घर आथे, त हर कोई के काम ला सम्मान देना चाही संगवारी हो। त सब अपन अपन जगह म फुल मेहनत करथे, है ना भाई। त अभी करा ले हमर वीडियो ला विराम देथन संगवारी हो। अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब, है ना, तो सब्सक्राइब करे ला मत भुलाहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।